अस्सलाम वालेकुम नाज़रीन। हिन वीडियो में असीं फ्रैक्शन जी एडिशन के बारे में सिखंदासीं। सो लेट्स स्टार्ट। फ्रैक्शन जी एडिशन या जंहिंखे पाण अणपूर जी जोड़ चऊं, मां ॼाणी वाणी करे हिन वीडियो में इंग्लिश जी टर्मिनोलॉजी तो यूज़ कयां त जीअं तव्हां उन खां फेमिलियर थी वञो। सो हिन इमेज के ॾिसो, फोटो में तव्हांखे ॿ चौथा हिस्सा जेके आहिनि सूफ़ जा नज़र पिया अचनि ऐं हिनखे पाण लिखंदा आहियूं ॿ चौथा हिस्सा या 2/4 जंहिंखे इंग्लिश में चवंदा आहियूं। सो ॿ चौथा हिस्सा आहिनि या 2/4 आहिनि ऐं ही हिकु चौथो हिस्सो आहे या 1/4 आहे। ठीकु आहे। हाणे जेकॾहिं हिन 2/4 मां 2/4 में असां ही 1/4 जोड़ था कयूं, मिलायूं था, एड था कयूं, जंहिंखे एडिशन चवंदा आहियूं इंग्लिश में, त घणा ठहंदा? 3 चौथा हिस्सा मिलाए करे ठही पवंदा। छो जो ही 2 ऐं ही हिकु जोड़ कयोसीं त हाणे 3 ठही विया जोड़ थी करे ऐं उनखे पाण लिखंदासीं 3/4, 3 चौथा हिस्सा। सो ही जोड़ थी वई हिननि ॿिनि जी 2/4 प्लस 1/4 या 2/4 वाधू 1/4 ऐं इहो बराबरि वञी थियो 3/4 जे। सो ही ॾाढो सिंपल ऐं सादो सिधो प्रोसेस आहे। 2 चौथा हिस्सा ऐं उन सां 1 चौथो हिस्सो ॿियो मिलायोसीं त 3 चौथा हिस्सा थी पिया जेके असां हिते लिखियासीं। सो हिते तव्हां नोटिस कयो त सभिनी अणपूरनि में जेको छेद आहे उहो 4 आहे ऐं उहो 4 चौथनि हिस्सनि खे थो ॾेखारे। सो जॾहिं अणपूरनि में छेद साॻियो हुजे या डिनोमिनेटर साॻियो हुजे त जेके हिस्सा असां हिते ॾेखारियूं था उन्हनि जी साइज़ साॻी हूंदी, छो जो हुनजो छेद साॻियो आहे अणपूर जो छेद जेको आहे उहो हिसे जी साइज़ ॾेखारींदो। सो साॻी साइज़ वारा हिस्सा जहिड़ा आहिनि, जीअं असां हिते ॾिठो ही साॻी साइज़ वारा हिस्सा आहिनि, सभई चौथा हिस्सा आहिनि। सो साॻी साइज़ वारा हिस्सा जॾहिं हुजनि त असां बसि ही जेके उन्स में ॾिनल हिस्सा आहिनि उहे पाण में जोड़ कंदासीं या जेकॾहिं कट करणी आहे त कट कंदासीं। हिन सूरत में असां जोड़ कया आहिनि, 2 ऐं 1 3 थी पिया। सिर्फ़ु 3 चौथा हिस्सा जेके आहिनि जॾहिं असां जोड़ था कयूं 2/4 खे जोड़ था कयूं 1/4 सां या 2 चौथा हिस्सा 1 चौथे हिस्से सां जोड़ था कयूं 3/4 या 3 चौथा हिस्सा थी था पवनि ऐं उन्हनि खे पाण हीअं लिखंदा आहियूं 2/4 वाधो 1/4 बराबरि आहे 3/4 जे। सो इहो तरीक़ो आहे, सिंपल ही आहे कॉन्सेप्ट फ्रैक्शन जी जोड़ करण जो। ठीकु आहे। हाणे हिकिड़ो ॿियो मिसाल था ॾिसूं कट जो। सो साॻे तरीक़े सां ही 2 चौथा हिस्सा आहिनि। ठीकु आहे। इन्हनि खे लिखंदासीं 2/4 या 2/4 या 2 चौथा हिस्सा हिनखे पढ़ंदासीं ऐं 1 चौथो हिस्सो। हाणे इहो 1 चौथो हिस्सो हिन मां कट था कयूं या माइनस था कयूं। ठीकु आहे। सो बचंदो वञे 1 चौथो हिस्सो। सो ही 2 चौथा हिस्सा असां वटि हुया, हुन मां 1 चौथो हिस्सो कट कयोसीं या ही जेको आहे खणी कट थी वियो, त बाक़ी वञी बचो 1 चौथो हिस्सो जंहिंखे असां लिखंदासीं 1/4 या 1/4। ठीकु आहे। सो साॻियो ई तरीक़ो आहे, छो त हिन में हिसे जी साइज़ साॻी आहे, सभई चौथा हिस्सा आहिनि, तंहिं करे असां छा कयो आहे, हिते 2 चौथा हिस्सा हुया, उन्हनि मां 1 असां चौथो हिस्सो कट करे छॾियो, बाक़ी 1 चौथो हिस्सो वञी हिते बचियो। सो असां उन्स मां उन्स कट करे छॾियो। जॾहिं अणपूरनि में छेद साॻिया हुजनि या हिसे जी साइज़ साॻी हुजे त पोइ असां उन्स जेको हिस्सा ॾेखारींदो आहे उन उन्स मां उन्स कट करे छॾींदा आहियूं या उन्स सां उन्स जोड़ करे छॾींदा आहियूं, जीअं पाण पोएं हिसाब में कयोसीं। ठीकु आहे। त हिनखे पाण लिखंदासीं 2/4 कट 1/4 ऐं जेको बराबरि आहे 1/4 जे। सो ॾाढो सिधो मरहलो आहे जॾहिं हिस्सा साॻिया हुजनि या छेद साॻियो हुजे। छेद साॻियो हूंदो आहे त हिन जो मतिलबु आहे हिस्सा साॻिया आहिनि या हिसे जी साइज़ साॻी आहे, तंहिं करे तॾहिं असां जोड़ या कट करणी हुजे त उन्स पाण में जोड़ करे छॾींदासीं या उन्स मां उन्स कट करे छॾींदासीं। हिन सूरत में असां उन्स मां उन्स कट कयो आहे, पोएं हिसाब में असां उन्स सां उन्स जोड़ कयो हुयो। हाणे कुझु अहिड़ा ॿिया हिसाब था ॾिसूं पिया। सो जिथे सेम पार्ट साइज़ फ्रैक्शन हुजनि या सेम डिनोमिनेटर फ्रैक्शन हुजनि, फ्रैक्शन जो मतिलबु आहे अणपूर, सेम पार्ट साइज़ माना साॻे हिसे वारा फ्रैक्शन या साॻे डिनोमिनेटर साॻे छेद वारा अणपूर, जीअं पाण पोयनि 2 मिसालनि में ॾिसी आया आहियूं। सो हिते 1/5 वाधू 3/5 बराबरि थींदो 4/5, छो जो हिसे जी साइज़ साॻी आहे, ॿिन्ही अणपूरनि में 5 हिस्सा आहिनि।
सो असां छा कंदासीं हिसनि खे पाण में जोड़ करे चवंदासीं 1 वाधू 3 थी पिया 4 सो 4 पंजा हिसा थी पिया सो ॿियनि लफ़्ज़नि में हिते पाण इहो था चऊं त 1/5 हिसो जेकॾहिं 3 हिसनि में मिलायूं जोड़ कयूं त घणा थींदा सिधो असां 4/5 हिसा थींदा छो जो 1/5 हिसो हिते 3/5 हिसा हिते मिलायासीं 4/5 हिसा थी पिया सो छेद साॻियो आहे जंहिंखे डिनोमिनेटर था पाण चऊं इंग्लिश में उहो डिनोमिनेटर साॻियो आहे या हिसे जी साइज़ या पार्ट साइज़ साॻी आहे तंहिं करे असां जेके पार्ट्स आहिनि जस्ट उहे पाण में जोड़ करे छॾिया आहिनि हाणे हिकिड़ो ॿियो जोड़ जो था ॾिसूं हिते बि हिसे जी साइज़ साॻी आहे चौथा हिसा आहिनि सो असां छा था कयूं त हिन में हीअ आहे 3/4 या 3/4 हिसा हीअ आहे 2/4 या 2/4 हिसा सो हिते 3/4 हिसनि खे 2/4 हिसनि में जोड़ कयोसीं त 5/4 हिसा थी पिया उन 5/4 हिसनि खे ईअं लिखियोसीं तव्हां ॾिठो त छेद साॻियो ई रहियो असां उन्स में उन्स जोड़ करे छॾियोसीं ठीकु आहे ऐं हुनजी लॉजिक इहा आहे त हीअ जॾहिं छेद साॻियो आहे त माना साॻी साइज़ जा हिसा आहिनि तंहिं करे असां उन्हनि खे साॻी साइज़ वारनि हिसनि खे जोड़ करे सघूं था या कट करे सघूं था सो हाणे ॾिसूं था थोरा कट जा प्रॉब्लम हिते साॻियो ई प्रॉब्लम आहे लॻभॻि हुनखे मूं कट जो ठाहे करे रखियो सो 4/5 हिसा उन मां जेकॾहिं 3/5 हिसा कट कयूं त घणा बचंदा 1/5 हिसो वञी बचंदो ऐं हिनखे पढ़ंदा आहियूं पाण 4/5 काटू 3/5 बराबरि आहे 1/5 जे सो जॾहिं पाण चवंदा 4/5 जो मतिलबु आहे 4/5 हिसा ऐं 3/5 3/5 हिसा सो हिते बि तव्हां ॾिठो त छेद साॻियो आहे त असां उन्स मां उन्स कट करे छॾियोसीं 4 मां 3 कट थिया बाक़ी 1 बचो 1/5 हिसा ठीकु आहे हाणे वरी चौथनि हिसनि जो था ॾिसो कट जो मिसाल 3/4 या 3/4 हिसा हुन मां जेकॾहिं कट कयूं 2/4 हिसा त बाक़ी वञी बचंदो 1/4 हिसो सही ऐं चौथे हिसे जी ख़बर किथां थी वई छो जो छेद में 4 लिखियल आहे त माना चौथा हिसा आहिनि ठीकु आहे सो साॻी साइज़ जा हिन में अणपूरा हिन में माना साॻी साइज़ जा हिसा आहिनि सो हिन सॼे जी लॉजिक या रीज़निंग इहा आहे त हिन में साॻी साइज़ जा हिसा आहिनि तंहिं करे असां हिननि जे हिसनि खे जोड़ था करे सघूं ऐं हिसा ॾेखारींदो आहे उन्स सो असां उन्स में जेके ॾेखारियल हिसा आहिनि उहे बसि जोड़ था करे छॾियूं पाण सॉरी कट था कयूं छो जो हिन सूरत में कट आहे पर हिते जोड़ ई असां जोड़ कयासीं सो हिते जॾहिं कट करणी आहे त साॻी साइज़ जा हिसा आहिनि त असां हिकिड़े हिसनि मां ॿिया हिसा कट था करे छॾियूं सो हीअ आहे सिंपल तरीक़ेकार जॾहिं हिसे जी साइज़ या छेद साॻियो हुजे त पोइ असां उन्स में ॾिनल जेके हिसा आहिनि जेकॾहिं जोड़ करणा आहिनि त जोड़ करे छॾींदासीं या कट करणा आहिनि त हिकिड़ो ॿिए मां कट करे छॾींदासीं अच्छा हाणे कुझु मिसाल ॾिसूं था जंहिंमें हिसे जी साइज़ जेका आहे उहा साॻी कोन्हे ठीकु आहे जंहिंखे पाण चऊं था त डिनोमिनेटर जेको आहे या पार्ट साइज़ जेका आहे उहा डिफरेंट आहे सो उन सूरत में पाण यूज़ कंदा आहियूं इक्विवेलेंट फ्रैक्शंस या बराबरि अणपूर जो उनखे सिंधी में चवंदा आहियूं त असां छा कंदा आहियूं जीअं हिन हिसाब में ॾेखारियल आहे 1/5 वाधू 3/4 त हिन में हिसे जी साइज़ मुख़्तलिफ़ आहे हिते जेको हिसो 1 ॾेखारियल आहे हुनजी साइज़ आहे 5 हिसो छो जो छेद में 5 ॾिनल आहे सो हीउ 1/5 हिसो आहे ऐं हिते जेके 3 हिसा ॾेखारियल आहिनि उन्स में उन्हनि जी साइज़ आहे 4 हिसा छो जो छेद में 4 आहे सो 4 हिसा ऐं 5 हिसा पाण में जोड़ करे गॾाए करे नथा रखी सघूं उन करे असांखे हाणे छा करिणो आहे त हिसे जी साइज़ असां साॻी ठाहियूं साॻी ठाहिण जे लाइ हिकिड़ो तरीक़ो इहो आहे त असां हुनजा बराबरि अणपूर या इक्विवेलेंट फ्रैक्शंस ॻोल्हियूं ऐं इक्विवेलेंट या फ्रैक्शन या बराबरि अणपूर ते मुंहिंजी हिकिड़ी ॿी वीडियो ठहियल आहे जेकॾहिं तव्हांखे हिते सम्झ में न अचे त उहा वीडियो ॾिसो पर हिते ॾाढो प्रोसेस हुनजो सिंपल आहे सो असां छा कंदासीं त हिन जो जेको 1/5 जो बराबरि अणपूर आहे उहो थींदो 4/20 ऐं इहो 4/20 कीअं थियो इन जो तरीक़ेकार इहो आहे त असां छा कयो आहे त हिन 5 खे हिन 4 सां ज़रब ॾिनी आहे त 20 थी पिया ठीकु आहे इहो आसान तरीक़ो आहे साॻियो छेद ॻोल्हण जे लाइ जॾहिं अणपूरनि जा छेद मुख़्तलिफ़ हुजनि त साॻियो छेद ॻोल्हण जे लाइ तव्हां छा कंदव ॿिनि अणपूरनि जा जेके छेद आहिनि उनखे पाण में ज़रब ॾींदव जेको अदद मिलियो उहो हुननि जो गॾियल छेद थी पवंदो पोइ छा आहे त हाणे हीउ जेको छेद आहे उहो वधी वियो हिन 5 मां इहो 20 थी वियो मतिलबु 4 दफ़ा वधी वियो 4/5 20 थींदो असां उन रेशो में वरी हिन जे उन्स खे बि वधाईंदासीं सो 4 दफ़ा या 4 ज़रब या 1 बराबरि वञी थींदो 4 सो हाणे जेको हिन जो बराबरि अणपूर या इक्विवेलेंट फ्रैक्शन चयो उहो आहे 4/20 ठीकु आहे हिन खे बि साॻे तरीक़े सां असां कयो आहे 4 खे असां 5 दफ़ा वधायो छो जो 4 खे 5 सां ज़रब ॾिनीसीं त असां हिन जे उन्स खे बि 5 दफ़ा वधाईंदासीं सो 5 त्रिका वञी थींदो 15 हाणे 15/20 जेको आहे उहो 3/4 जो बराबरि अणपूर आहे या
इक्विवेलेंट फ्रैक्शन आहे। ऐं 15/20 खे तव्हां ॾिसो त 15 जेको आहे उहो 20 जो टियों हिसो आहे। ईअं 3 जेको आहे 4 जो या 3 हिसा चइनि मां। सो ही ॿई बराबरि अणपूर अची विया हिननि ॿिन्ही जी जाइ ते। ऐं हाणे इन्हनि में हिसे जी साइज़ हिकु जेतिरी आहे, छो जो ॿिन्ही जे छेद में 20 आहे, ॿई जेके आहिनि 20 हिसा आहिनि। सो असां छा कंदासीं, बसि हाणे हिसनि खे जेके मतिलबु जोड़ कंदासीं। 4 ऐं 15 थी विया 19। सो 19/20 या 19/20 हिसा हिन जो आंसर आहे। जॾहिं असां 1/5 खे 3/4 में जोड़ था कयूं त 19/20 हिसा था मिलनि असांखे। अहिड़ो हिकिड़ो ॿियो हिसाब कट जो था ॾिसूं। हाणे हिन सूरत में मूं सिर्फ़ु ही साॻा ई जेके अदद हुया उन्हनि खे मटाए करे रखियो आहे। 3/4 छो त वॾो आहे, हुन मां कट था कयूं 1/5। ठीकु आहे, जीअं पाण हिते कयोसीं हिन जा बराबरि अणपूर 3/4 जो आहे 15/20 जेको हिते पाण ॻोल्हियोसीं, ऐं 1/5 जो आहे 4/20। सो हाणे छा कयो, हिते जॾहिं इहे असां हिन जी जाइ ते रखियासीं त हाणे हिसे जी साइज़ साॻी थी वई आहे, छो जो ॿिन्ही अणपूरनि में 20 हिसा आहिनि। त हाणे असां छा कंदासीं, उन्स में जेके हिसा ॾेखारियल आहिनि उन्हनि मां कट करे छॾींदासीं। सो हिते ॾेखारियल 15, हुन मां असां 4 कट कंदासीं, बाक़ी वञी बचा 11। सो 11/20 जेको आहे उहो हिन जो आंसर आहे। 3/4 मां जॾहिं 1/5 कट था कयूं त 11/20 था बचनि, या 11/20 हिसा था बचनि। ठीकु आहे, सो ही आहे तरीक़ेकार ॾाढो आसान। जॾहिं असां वटि डिफरेंट साइज़ वारा, डिफरेंट हिसे जी साइज़ वारा अणपूर हुजनि, या गैर हमछेद अणपूर हुजनि जिनखे पाण सिंधी में चवंदा आहियूं, पोइ असां छा कंदा आहियूं त उन्हनि अणपूरनि जा बराबरि अणपूर लही करे ऐं उन मां पोइ जोड़ या कट कंदा आहियूं। अच्छा, हाणे पाण कुझु ॿिया हिसाब था ॾिसूं जेके जिन में छेद साॻियो कोन्हे, पर असां बराबरि अणपूर या इक्विवेलेंट फ्रैक्शंस जे ज़रिए उन जो हल ॻोल्हियूं था। सो 3/8 बादू 3/4, हाणे इन्हनि ॿिन्ही में छेद साॻियो कोन्हे, ऐं ही 3 जेके आहिनि उहे 8 हिसा आहिनि, ऐं ही 3 जेके आहिनि उहे 4 हिसा आहिनि। ठीकु आहे, त हाणे 4 हिसा ऐं 8 हिसा पाण में जोड़ करे नथा रखी सघूं। सो असांखे ख़बर आहे त ही 4 जेको आहे हिन जो छेद, इनखे असां 2 सां ज़रब ॾियूं त 8 ठही पवंदा। सो इन जो मतिलबु आहे असां हिन जो बराबरि अणपूर अहिड़ो ॻोल्हे सघूं था जंहिंजो छेद 8 हुजे। सो असां छा था कयूं, हिन जे छेद ऐं उन्स ॿिन्ही खे 2 सां ज़रब था ॾियूं। सो 2 चौंक थींदो 8 ऐं 2 त्रिका थींदो 6। हाणे 6/8 जेको आहे उहो 3/4 जो बराबरि अणपूर आहे, ऐं 3/8 सां साॻियो रखियो आहे। सो हाणे असां वटि अहिड़ा 2 अणपूर अची विया आहिनि हिननि ॿिन्ही जी जाइ ते असां रखिया आहिनि, जन जी वैल्यू त चेंज कोन थी आहे। 3/4 जे ही 6/8 बराबरि आहे, ही त 3/8 साॻियो ई आहे, पर हिसनि जी साइज़ हाणे हिकु जहिड़ी थी वई आहे। ॿिन्ही अणपूरनि में 8 हिसा अची विया आहिनि। सो असां हाणे छा कंदासीं त 3 ऐं 6 खे पाण में जोड़ कंदासीं, उहे ठही पिया 9/8। सो 9/8 जेको आहे, या 9 8 हिसा हिननि जो आंसर थींदो। ठीकु आहे, ईअं ई हाणे पाण हिकिड़ो कट जो हिसाब था ॾिसूं। 7/5 काटू 7/10, हिन में 50 हिसा आहिनि, ही आहिनि 7 हिसा, हिते बि ॾेखारियल हिते बि ॾेखारियल, पर ही 7 50 हिसा आहिनि, ही 7 10 हिसा आहिनि। सो असांखे ख़बर आहे त हिते 5 खे असां 2 सां जेकॾहिं ज़रब ॾियूं त 10 थींदा। सो हिन जो मतिलबु आहे हिन जो बराबरि अणपूर ॻोल्हे सघूं था जंहिंजो छेद 10 हुजे। सो असां उन छेद ॿिन्ही खे 2 सां ज़रब ॾियूं, 50 थींदो 10 ऐं 2 7 थींदो 14। सो 14/10 जेको आहे 7/5 जे बराबरि अणपूर आहे। ही 7/10 असां साॻियो ई रखियो आहे। सो हाणे असां वटि ॿिन्ही अणपूरनि में 10 हिसा अची विया, त पोइ असां छा था कयूं, जेके हिते हिसा आहिनि 14, उन मां ही 7 था कट करे छॾियूं। सो 7 विया 14 मां, बाक़ी 7 10 हिसा वञी बचा। सो 7 10 हिसा हिन जो आंसर आहे। सो ईअं जॾहिं तव्हां वटि गैर हमछेद अणपूर हुजनि त कुझु सूरतनि में तव्हां ईअं कंदव त हिन छेदनि खे पाण में ज़रब ॾींदव त तव्हांखे हिकिड़ो गॾियल हुननि जो छेद मिली वेंदो। पर कुझु सूरतनि में इहो करण जी तव्हांजी ज़रूरत कोन्हे, तव्हां डायरेक्टली ॾिसी सघो था त हिकिड़े खे जेकॾहिं तव्हां ज़रब ॾियो, उनजो बराबरि अणपूर जेको ठहे थो ॿिए जे छेद वारो ठही वेंदो, ऐं तव्हांखे चेंज करण जी ज़रूरत कोन्हे। सो ऑन गोइंग बेसिस ते तव्हां डिसीजन करे सघो था। हाणे थोरा मुख़्तलिफ़ मिसाल था ॾिसूं। साॻे क़िस्म जा आहिनि, गैर हमछेद अणपूर आहिनि, पर हिते तव्हां ॾिसो था त हिकिड़ो जेको अणपूर आहे उहो गॾियल अणपूर आहे। सो आहे 2 सॼा 1/5 वाधू 3/4। त हिन में हिकिड़ो स्टेप इहो थींदो त पहिरियां असां हिन गॾियल अणपूर खे मटाईंदासीं उबते अणपूर में। सो असां छा था कयूं, 5 खे 2 सां ज़रब कईसीं, थी पिया 10, ऐं उनखे 1 सां जोड़ कईसीं, थी पिया 11। सो बेसिकली असां हिते छा कयो आहे त हिकिड़े सॼे में 5 हिसा आहिनि, त असां 2 सॼा आहिनि असां वटि, असां 2 सॼनि सां हिनखे ज़रब ॾिनीसीं,
त ॿिनि सॼनि जा थी पिया 10 50 हिसा ऐं हिकिड़ो 5 हिसो असां वटि हिते ॿियो बि आहे त असां कुल थी पिया 11 50 हिसा, उहो असां हिते लिखियो आहे। ठीकु आहे, ऐं हीअ त ऑलरेडी असां वटि आहे हिकिड़ो सुते अणपूर में। हाणे असां अॻियों प्रोसेस जेको अॻु में करे आहियूं उहो ई था हलायूं। 5 ऐं 4 खे ज़रब था ॾियूं हिन सूरत में त थींदो वञे 20, हिननि जो गॾियल अणपूर ॿिन्ही जो 20 वञी बीहंदो। सो हिते असां 5 खे 4 दफ़ा वधायो आहे त असां हिन जो उंस जेको आहे 11 हुनखे बि 4 दफ़ा वधाईंदासीं, सो 4 11 44 वञी थींदो। ऐं हिते 4 खे असां 5 दफ़ा वधायो आहे, सो असां हुनजे उंस 3 खे बि 5 दफ़ा वधाईंदासीं, 5 × 3 = 15। सो हाणे असां वटि 2 छेद अची विया हिननि जी जाइ ते, 2 अणपूर अची विया जेके हम छेद आहिनि या जंहिंजा डिनोमिनेटर साॻा आहिनि या हिसे जी साइज़ साॻी आहे। सो हाणे असां छा था कयूं, जेके हिसा ॾेखारियल आहिनि पाण में जोड़ था करे छॾियूं। 44 हिते ॾेखारियल आहिनि 20 हिसा, ऐं हिते बि 44 ॾेखारियल 15 ॾेखारियल आहिनि 20 हिसा। सो 44 15 थी पिया 59। ठीकु आहे, सो 59/20 हिन जो आंसर आहे। अहिड़ो ई हिकिड़ो पाण ॿियो हिसाब था ॾिसूं, कट जो 2 सॼा 1/5, ऐं हिते असां मां सिर्फ़ु जोड़ खे कट में मटाए छॾियो आहे। सो प्रोसेस साॻियो ई आहे। सो हिते तव्हां ॾिसंदो साॻियो ई असां प्रोसेस करे आया आहियूं। ठीकु आहे, हाणे छा था कयूं, 44 जेके हिसा आहिनि 20 हिसा, उन मां 15 20 हिसा कट था कयूं त बाक़ी 29 20 हिसा वञी बचंदा, जेको हिन जो आंसर थींदो। सो अहिड़ी सूरत में जॾहिं तव्हां वटि गॾियल अणपूर हुजे त उनखे अक्सर तव्हां उबते अणपूर में मटाईंदा आहियो त हिसाब आसानी सां थी। अच्छा, हाणे पाण हिन अणपूर जी जेका सबट्रैक्शन ऐं एडिशन आहे, जोड़ ऐं कट, उन जा कुझु प्रॉब्लम्स था ॾिसूं या कीअं उनखे अप्लाई कबो आहे रियल लाइफ में, पंहिंजी रोज़मर्रा जी ज़िंदगी में, उहे था 2 मिसाल ॾिसूं। सो पहिरियां इंग्लिश में लिखियल आहे, ट्रांसलेट कंदुसि तव्हां लाइ सिंधी में। ज़ोहरा वॉक 3/4 miles, 5/4 miles and 1.5 miles in 3 spells. In total, how many miles did she walk? So question was ज़ोहरा वॉक कई 3/4 माइल्स, पोइ 5/4 माइल्स ऐं पोइ 1 सॼो 1/2 माइल्स, 3 स्पेल्स में 3 ब्रेक करे 3 सायूं करे त टोटल हुन केतिरी वॉक कई। हाणे असांखे सिंपली इहो करिणो आहे त टे जेके डिस्टेंस 3 ब्रेक्स में कया आहिनि उन्हनि खे पाण में जोड़ कयूं। सो 3/4 वाधो 5/4 वाधो 1 सॼा 1/2, ऐं हीअ छो त गॾियल अणपूर आहे हिनखे असां मोटाईंदासीं उबते अणपूर में। पर हाणे हिते ॾिसूं था हिन जो उबतो अणपूर आहे 3/2 या 3 ॿिया हिसा या 3 अध, त हिते छो त अध आहिनि हिते चौथा हिसा आहिनि त हुनखे जोड़ नथा करे सघूं। हिनखे असांखे हमछेद ठाहिणो आहे, साॻे हिसे जो अणपूर ठाहिणो आहे, साॻे हिसे जी साइज़ वारो। सो असांखे ख़बर आहे त हिन ॿिनि खे असां जॾहिं 2 सां ज़रब था ॾियूं त 4 थो ठहे, सो चौथा हिसा थी पवंदा, ऐं हिनखे असां 2 खे 3 सां ज़रब ॾींदासीं 6। सो 6 चौथा हिसा जेके आहिनि 3 अध जे बराबरि आहिनि। हाणे असां वटि सभु चौथा हिसा अची विया हिते नई अणपूर्स में। सो हाणे असां छा कयूं, हिसे जी साइज़ साॻी आहे त पाण में हिसा जोड़ करे छॾींदासीं। 3 ऐं 5 8 थिया, 8 ऐं 6 14 थिया। सो 14/4 या 14 चौथा हिसा, ऐं उहो गॾियल अणपूर में थींदो 3 सॼा 2/4 या 2/4 अधा, सो 3.5। सो 3.5 माइल्स जेके आहिनि ज़ोहरा वॉक कई आहे हिन 3 ब्रेक्स में। ठीकु आहे, हाणे हिकिड़ो अहिड़ो ॿियो हिसाब था ॾिसूं। Dampu ate 3/8 pizza out of 1.5 pizza left by his siblings. How much pizza is remaining? So Dampu 3/8 pizza खाधो, 1 सॼो 1/2 पिज़ा जेको छॾियल हुयो हुनजे भेण भाइरनि जेको छॾियो उन मां 3/8 पिज़ा हुन खाधो। बाक़ी पुछियो त वञे त बाक़ी पिज़ा केतिरो बचियो डंपू जे खाइण खां पोइ। सो सिंपली ही पिज़ा हुयो जॾहिं डंपू खाइण शुरू कयो त हीअ हुन खाई छॾियो। सो हिन मां असां हीअ कट कंदासीं। 1 सॼा 1/2 मां 3/8 कट कयूं, पहिरियां हिनखे मटायूं उबते अणपूर में 3 अध ठहंदा। सो छो त हिते हिसे जी साइज़ मुख़्तलिफ़ आहे, हीअ अध आहिनि, हीअ 8 हिसा आहिनि। सो असांखे हिनखे मटाइणो पवंदो 8 हिसनि में, ऐं उहो असां मटाए सघूं आसानी सां। 2 खे 4 सां ज़रब ॾियूं त 8 थी पवंदा, 4 × 8, ऐं उन साॻे ई रेशो सां वरी उनखे बि ज़रब ॾींदासीं, 4 × 12। सो 12/8 जेको आहे 3/2 जे बराबरि आहे। हाणे साॻी साइज़ वारा या साॻी छेद वारा अणपूर अची विया, त हाणे असां हिसनि जेके ॾेखारियल आहिनि हिन अणपूरनि में उन मां हिन जे हिसनि मां हिन जा हिसा कट करे छॾींदासीं। 12 मां 3 विया, बाक़ी 9 8 हिसा जेके आहिनि उहे बची विया डंपू जे खाइण खां पोइ, या 1 सॼो या 1/8 हिसा बची विया। ठीकु आहे, सो ईअं तव्हां मुख़्तलिफ़ जायुनि ते हिन जो इस्तेमालु ॾिसी सघो था, ईअं उनखे हल कंदव
हिन जो प्रोसेस जेको पाण सिखियो आहे हुनखे इस्तेमालु करे। अच्छा, ही कुझु एक्सरसाइज़ जा प्रॉब्लम आहिनि जेके तव्हां करे सघो था। पाण तव्हां एक्सरसाइज़ कयो, हिन ते वर्क कयो, ऐं ॿिया प्रॉब्लम कयो जेके तव्हां वटि मौजूदु आहिनि तव्हांजा बुक्स वग़ैरह हुन मां। ही साॻी छेद वारा अणपूर आहिनि, हिन जी जोड़ आहे, ही गैर हम छेद या मुख़्तलिफ़ हिस्सनि जी साइज़ वारा अणपूर आहिनि, हिननि जी जोड़ आहे। सो इहे कयो एक्सरसाइज़िस। ऐं हिते वरी कट जा प्रॉब्लम आहिनि जिन में ही साॻी छेद वारा अणपूर आहिनि उन्हनि जी कट आहे, हिते गैर हम छेद अणपूर आहिनि उन्हनि जी कट आहे। ठीकु आहे, इहा बि एक्सरसाइज़ आहे तव्हांजे लाइ। ऐं ही वरी 3 वर्ड प्रॉब्लम आहिनि जिते एप्लीकेशन ॾेखारियल आहे, तंहिंजो इस्तेमालु कीअं था कयूं जोड़ ऐं कट अणपूरनि जी, हुनजो ही तव्हां हल कयो। ऐं पोइ हिननि मां प्रॉब्लम्स जा जेके हल आहिनि उन ते ॿियो वीडियोस ठाहियूं जेके तव्हां ॾिसी सघो था बाद में सम्झण जे लाइ। ऐं पोइ तव्हां डॉक्टर चांग अकेडमी खे फॉलो कयो यूट्यूब ते ऐं फेसबुक ते, ऐं वधीक वीडियोस ॾिसो असांजो। ऐं हैप्पी लर्निंग मैथ।